त। त तड़फड़। का लगथे, अमलेश नागेश और किशन सेन भैया के बाद मैं हीरो बन पाऊँ? 7 करोड़ के सवाल। कोई कुछ नहीं बोले जाथे आज के जमाना में मोर भाई, कुछ भी हो सकत है। कुछ भी संभव है, कुछ भी हो सकत है। आजकल ये बोल नहीं सकत का हो सकत है, का नहीं हो सकत नहीं है। थोड़ा देख के बताओ। यूट्यूबर बन जा रे भैया, बन जा। चलत हे दौर हा और ऐसे ही चलते रही। फिल्म इंडस्ट्रीज के जो 24 तारीख से लेके, आज का तारीख है का भांचा? हाँ। 28 है का जी? 28 है, हाँ, 28। 28 है जी? हाँ, तो 28 तारीख है। 4 दिन के रिस्पॉन्स भी अच्छा है वहाँ के, हमन देख के आए हन। आजेच मैं गे रहे हूँ लकड़ धकड़ अपन गाड़ी में। हाँ, मैं देखे हूँ। वही बेरा। त वहाँ गे रहे हूँ, देखे हूँ, रिस्पॉन्स भी अच्छा है इसे। अच्छे माहौल तो अब शांत हो गया पूरा। अभी जो गरमाए रहिस हे माहौल हा। अच्छा, वो कंट्रोवर्शियल मामला कहा? हाँ, हाँ। नहीं, वो चलबेच करत है, काबर वो भाई जो वीडियो मन डला है, ते में कमेंट चलबेच करत ना धाय धाय, तो मामला अभी चलत है। अब कहीं कहीं आप मन दे मोला मोर इंटरव्यू, वो लेडीज मोर में, ये सब चीज अभी जारी है ना का? लगातार पब्लिक कमेंट करते आत हे, और मैं जनता से भी पूछत हूँ तो कई झन मन ऐसे ले बोलथे, कहीं जगह टीना टप्पर के पोस्टर नहीं मिलत हे, कहीं जगह डोली लेके आजा के भी पोस्टर नहीं मिलत हे। अच्छा, पोस्टर गायब हो गए दोनों के? हाँ, दोनों के पोस्टर गायब हो गए। कमाल हो गया। आज जनता ला पता ही नहीं। मैं हा पूछता हूँ, जो आ रहिस हे पिक्चर देखे, तो वो बोलथे, भाई, मैं हा बोले हूँ, टीना टप्पर के ट्रेलर देखे हस? तो नहीं देखे हूँ भाई। अमलेश नागेश फिल्म इंडस्ट्री ला छोड़ दिस इसे कहिके। हाँ, हाँ, हाँ। तो बोलथे, कब यार? और ओकरे पिक्चर देखे। असल में का ओमन हा, वो जब सोशल मीडिया में चलत हे, तेकर मन से अनजान होही। हाँ, हाँ। घूमे फिरे ला होही, चलो भाई पिक्चर देख लेते हैं, चल दे होही। और अगर कोई अमलेश को थोड़ा सा भी चाहता है तो ओला ये बात को पता होही, काबर भाई बात आग की तरह फैले। हाँ। छोटे मोटे बात नहीं थे, जब वीडियो डाली तो ओकर 36 मिनट बाद में खुद ये चीज ला इंस्टाग्राम में लाइव करे रहे हूँ मैं। वो तो दूध भात है। हाँ, हाँ। ये सब हा, ऊंच नीच तो सब जानत रथे। ऐसे नहीं लगा आप ला कि फैन मन ही स्टार मन ला लड़वा देथे? मोला तो ऐसे लगथे कि कुछ मजा पाने वाला मन भी रथे। अच्छा। ते मन ला पिक्चर से कोई मतलब नहीं है। काबर देखो, आपके पैसा लगना नहीं है, है ना? बहुत सारा आदमी ना फ्रस्ट्रेशन में रथे, बेरोजगारी के जमाना है, हर कोई नौकरी मिले नहीं, कैसे कैसे अपन जीवन तारत हो। अब मोबाइल ओकर हाथ में या वो नेट घलो ओकर हाथ में, दिमाग ओकर खराब होवत हे, तो फ्रस्ट्रेशन में भी रथे कई झन मन, दे बत्ती कुछ भी लिखा जाथे, ओला पिक्चर से कोई मतलब नहीं, ओला आर्टिस्ट से कोई मतलब नहीं, ऐसे भी होथे भाई, ये चीज भी होथे। दो प्रकार के इंसान रथे, हर बाप के भी बाप होथे। बिल्कुल। अउ ओला हमन का कथन, बबा, है ना? तो सबके पारी आथे, हाँ। सब ला मौका मिलना चाहिए। बिल्कुल। है ना? जैसे अमलेश नागेश और किशन भैया के बाद मैं हा हीरो बनने वाला हूँ छत्तीसगढ़ के। और वैसे संगवारी हो, जब भी मोर पिक्चर आही थिएटर में, तो तड़फड़ छत्तीसगढ़ ही पिक्चर के नाम रही। का बोलता था? बहुत बढ़िया है, बधाई हो आप ला। है ना? यहाँ वहाँ बाकी एक बात है यार, ये आदमी ना अपन नाम जो रहथे, ब्रांड के जो प्रचार करथे ना, एकर सीखना चाहिए। जैसे विस्तार टीवी वाला मन हर बार विस्तार से देखिए कहते नहीं, वैसे तड़फड़ एकर आथे, बड़ा जोरदार स्टाइल है। कहीं भी पहुंच जाता। नहीं, नहीं, बढ़िया, बढ़िया। है ना? क्रिएटर ला चैनल चलाए में कैसे समस्या के सामना करना पड़थे, कंटेंट चाहिए हो, वाकई। पता है। हाँ, हाँ। कैसे चलथे। और आप मन भी संगवारी हो, वाह, कितना स्मार्ट दिखत हो जी, देखा तो देखा। हाँ, हाँ, है ना? तो आप मन भी यूट्यूबर हो, तो ये बात ला आप मन समझत हो कि कंटेंट चलाए बर, बात ला आगे बढ़ाए बर लगथे। वैसे तो हमन फिल्म जगत के जो, कै साल हो गए भैया? का चीज ला? तोला फिल्म इंडस्ट्रीज में? नहीं, कंटिन्यू कहबे तो 2-2.5 साल से बहुत ज़्यादा एक्टिव हूँ मैं, हाँ। अच्छा। वैसे तो कभी कभी रिव्यू लिखत रहूँ 7-8 साल, 9 साल पहले तक, लेकिन हो सकथे 10 साल भी होही, एकदम ध्यान नहीं आत मोला कि कौन फिल्म से मैं रिव्यू लिखत हूँ, लेकिन कंटिन्यू जो है ना, अभी 2-2.5 साल से मैं ज़्यादा इन्वॉल्वमेंट हूँ। टीना टप्पर के साथ में जो पिक्चर हावे, ओकर टीना के ना होने वाला घर वाला है बाबू। डुप्लीकेट। हाँ, डुप्लीकेट है। वैसे टीना टप्पर के 2 के भी आही। और वैसे देख सकत हो, हमन अभी खड़े हवन डोली लेके आजा वाला, जी हाँ, प्रभात टाकीज में। हाँ, तो ऐसे हमन जब एक दूसर से आमने सामने में खड़ा हो सकत हन, ओती बार, एती बार, कहीं भी, तो जनता मन ला ये नहीं लगना चाहिए कि टीना टप्पर में आदमी नहीं जाथे, डोली लेके आदमी नहीं जाथे। ये एहसास बिल्कुल मत देवा। बाकी हमन तो आप मन ला रोज वीडियो देखात हन जी, यहाँ वहाँ के जात ले पूरा पब्लिक निकलथे लकर धकर अपन लइका मन ला लेके। कैसे भैया? भाई, बिल्कुल सही है। तो आप मन हमर जनता मन ला बतावा, 2 मिनट और दे देवा। बिल्कुल, का बताना है बताओ ना का। वो देखा ना, अभी सब्सक्राइब नहीं करे। कर दो भैया, ये तड़फड़ है, तड़फड़ाई पूरा आगे तक आप मन ला। हाँ।